नमस्कार प्रणाम। कैसन बानी? हिट मशीन चैनल में आप सबके स्वागत बा। एगो बहुत बड़ा खुलासा करल बानी जौन कि एगो चामचा बा, मतलब मानत नइखे, एकदम साफा चामचई गिरी पे उतर गइल बा। एकदम चमचई कर रहल बा साला। खेसारी लाल के बहुत सारा आरोप लगावता, कहता कि खेसारी लाल के एको गाना बोलबम के उतना ज़्यादा व्यू ना लियाइल जितना लियावे के चाही। पवन सिंह के एगो गाना बहुत ज़्यादा मतलब वायरल हो गइल बा, हम नाम ना रखेम, बहुत ज़्यादा वायरल हो गइल बा। जौना के एकदम देख के मतलब का कहल जाला, पानी में के बेंग नियर साला उतरा गइल बा, एकदम उतरा गइल बावे। ओकरा के हम बता दी कि खेसारी लाल से भी एगो सिंगर बा जौन कि एकदम छोट मोट सिंगर बा, पवन सिंह के गाड़ मार देल बावे। उनकरा से ज़्यादा ओकर गाना वायरल भइल बा उस सिंगर के, जौना के नाम बा विदेशी लाल यादव। आप लोग देख सकते हैं स्क्रीन पर। कमरिया लचके ना कांवर लचके, आप लोग देख सकतानी। देवघर नगरिया लचके कमरिया, ई बोलबम के गाना है जौन कि विदेशी पवन सिंह से आगे चलत ई गाना। ई स्क्रीनशॉट देख सकतानी, बहुत ज़्यादा वायरल भइल बा ये गाना जौन कि विदेशी लाल के हवे। और मार उतरा गइल बा, कहता इतना ज़्यादा ये इस साल का सबसे हिट गाना हौ, फलान ठेकान खूब बोलत हवे। ओकरा शायद पता नइखे, ओकरा से ज़्यादा लोग यहाँ पर बावे व्यू के मामले में। हई विदेशी लाल के देख ली, एकदम मतलब छोट सिंगर होके एकदम गाँड़ चोद देल बा उनकर। साला एकदम दोगलाई पर उतर गइल बा। बस इतना ही।